ले चाची, आ जाओ। राम राम बेबे। ठीक सो? बेबे राम राम। राम राम बेबे। ठीक सै? हाँ, ठीक सै। चलो। चल भीतर ले जा चाची नै। आ जा, बेबे नै भी ले। सिमरन। जा, चा पाणी बूझ ले। अरे जा ना भीतर, कर ले ना चा पाणी की, बूझ ले चाची नै। अरे, तू तो न्यू कहता चाची नै मिल के आऊँ, किमे खर्चा पाणी दे के आऊँ, अर तू इन्नै गेल ठा ल्याया, माँ भी विधवा अर बेटी विधवा, के असर पड़ेगा सुण सामण? के बात करे माँ तू? गया था मैं रुपये देण, लेकिन उड़ै सै तो कोनी किमे। कै एक रुपये दूंगा, न्यू बता। अरे रह जाएंगी घर में, गुजारा हो जाएगा इनका भी अपना सारा। किमे कोनी बच रहा उड़ै घर नै। ठीक सै, दुखी हो रही दोनों की दोनों। फिर तन्नै ठेका ले राख्या है के? म्हारा हंसता खिलता घर कोनी सुहावै तन्नै, दो दो विधवा बाड़ दी अड़ै तिहार का दिन। ए माँ, के बताऊं तन्नै, इनकी के गलती है विधवा होगी, तू न्यू बता, तो भगवान की मर्जी है। कुसब सैं दोनों माँ बेटी। कुसब सैं दोनों माँ बेटी। हाँ। आराम तै बोल, एक तो हम सुण जाएगी। तो बोलो ना। तन्नै तो ये बात आवे मेरे, कौन से जमाने में जी रही तू? बहू नै कह दिए, मुंह ढक के राखेगी, आंधे पड़गी उनके पारयां में। अर उस बहू नै कह दिए, थोबड़ा नहीं दिखाओगी उनतै, मुंह ढक के राखेगी। ये माँ दूसरे थोड़ी है, माँ सागी दूसरे है, थोड़ी है। काकी रोण लाग रही सी भुंडी ढाळ। ले। चाह की भी नाटै है। अरे तो फिर क्या हो गया? अपणे आदमी तै मिल्या रे, रोया करे, किसकै आगै दुख काढै और आदमी? इसकै आगै यो आंसू पूंछैगा उनकी। तू माँ बेहूदी बात मत करया कर। बेहूदी तो तू करे है। एक बात है ना, डट जा पर। चाचा जी वो था ना, जब कदे आएगी चाची, जरा किमे सेधी सै, मजबूरी सै, कोई किसे के जाके राजी कोनी माँ, समझ भी लिया टाइम के हिसाब तै किमे। एक बात बताऊं बेटा, जिसके मुकद्दर में सुख कोनी है, उसनै कितना ही सुख दे ले, उसके सुख कर्म में कोनी। कोई बात ना, अपणे जिसा बनेगा उसा कर देंगे, जिंदगी लिकड़ जाएगी इनकी, ठीक सै। मुंह ढक के राखिए, अर फालतू बात करने की जरूरत कोनी सै। अर तड़कै तड़कै उठ के कदे उनका माथा लागा ना दोनों माँ बेटियां का, कुसब सैं दोनों माँ बेटी। ये बात ना करया कर माँ, तो कई बार कह दी, फिर भी कोनी मानै तू। ये बात मानण की भी होया करे एक दो, समझ गई? क्या बेरा है? अर काम पर जाओ ना, अर तो काकी नै कह दिए भीतर ना हो ले, मैं काम पर जा सूं। भीतर हो गए? संदूक में रख दूं? रख दूं। फालतू बात सारी है। बच्चा की भी नाटै। कड़ै जीवै। इसकै कोनी लागै, न्यू कह्या करै बड़ी स्याणी। हाँ, और जिन्हें सिखा दे। विधवा का मुंह माथा देख के नहीं जाया करै, काम पर जाओ जिद भी न्यू भीतर बड़। ठीक है, क्या है तो या बात तो इसमें गलत के है? चल तू कह दे, आजा। बहू कहती, मेरी काकी रोण लाग रही, बेबे के रोया तो काम चल रहा है, हैं? सारी उम्र होगी, या तो बात भूली ना जा, और भूलण की सै भी कोनी। और तू तो होगी थी देखण, बेटी भी कड़ै लकोवै बेबे। मन्नै कहूँ ज्ञान, शहर में सही थी, ओड़ै तेरा खर्चा पाणी भेज दिया रे बेबे, रहण की तो रह ना, लुगाई बात बणाऊं रे, गाम का काम सै। बेबे, मैं के आऊँ थी, जबरदस्ती ले आया कुलदीप। के करूँ, हम तो नाटगी थी माँ बेटी, ना बेटा, अड़ै ठीक सां, हम चला लेंगे काम अपणा करके, किसे के भांडे बर्तन करके ना। बोला ना चाची, चलना पड़ेगा, न्यू के भी ले, बात होया तो करे। मिले ना, विधवा पेंशन तो मिले। हाँ, ये शुरू होएगी पेंशन तो, हाँ। घणे दिन थोड़ी होए हैं, कागज तैयार करवाणा है, यो न्यू बोल्या मैं आपे करवा दूंगा सारी चीज। हाँ। यो करवा देगा, मिलण लाग जाएगी। के करां बेबे, दुखी मैं सां। हाँ, तो मैं के कदे आई सूं, कदे किमे खातर परेशान करे हो, कदे भी किसे खातर न्यू कही हो बेबे, या चीज दे दे। फिर एक दो दिन रहोगी, के उरै रहण खातर ही आएगी? ए बेबे, कुलदीप के ऊपर सै, जिस तरह ये तो न्यूए कहता, चाची उड़ै रहा करिए, म्हारै धोरै रहिए, आड़ै कौन है तेरा? और ये छोरी का भी आंगली गोदी होंदा किमे। जी लगना मुश्किल सै। हाँ, बस तेरा उरै। देखी। शहर में तो भीतरे भीतर पड़े रहो ना, उड़ै भीतरे भीतर रहड़ी है तू, आड़ै तो गाम सै। देख ले बेबे, तू कहेगी जिस तरह। चल बेबे, भगवान नै कर दी वो कर दी बे, के बणे? के इसी भुंडी किसे ना करै भगवान, आराम कर दी माँ बेटियां। कोई बात ना भाई। अरे मैं नाटी थी छोरे नै, बेटा मैं कोनी चालदी ना। बोला ना चाची, चालना पड़ेगा, कोनी मान्या यो। कोई बात नहीं। के करो बेबे? ठीक सै, मालिक की मर्जी है। सिमरन। अच्छा। हाँ भाभी। पानी पी दे। कुछ ना, मन्नै तेरे तै बात करनी थी बहुत जरूरी। कह तो इब्बे कर लूँ, हाँ, ना तो बाद में कर लूँगी। ना, बताओ। देख सिमरन, मैं न्यू कहूँ थी, मानूं देख, तेरे साथ भगवान ने बहुत बुरा करया है। पर देख, तन्ने बेरा है, ना कोई गोदी आंगली, ना कोई दूसरा सहारा है, भाई तेरी पूरी जिंदगी कट जाएगी। तो मैं न्यू कहूँ थी, अगर भाई तन्ने सोच राखी है या काकी जिक्र करती हो इस बारे में, तो मेरे ताऊ का छोरा है और भाभी है ना, वा सुसाइड कर लिया था उसने, और एक ए छोरा है उसका और, तो बस वो कर लेगा तेरे तै ब्याह। ना भाभी, किसी बात करो आप? बाबू ने मरे तो 15 दिन होए हैं और आपके बेटे ने 2 महीने होए हैं, मैं क्यूकर सोचूंगी ब्याह की? सिमरन, तेरी बात ठीक है, मैं न्यू कोन कहती, पर 15 दिन होए हैं, बातचीत करांगे, उन तै भी बात होंगी, न्यू मान ले महीना डेढ़ महीना तो और भी लाग जाएगा। मैं तो बस न्यू चाहूँ कि तन्ने दोबारा बढ़िया परिवार मिल जा, ताने कस्सी ना करे, सुख तै राखे तन्ने। ना भाभी, मैं तो अपना ब्याह करवा के चलती बनूंगी। मेरी माँ ने पाछे तो कौन सांभेगा? मेरी माँ भी तो इसी ही हो रही है। सिमरन, इब न्यू है, मेरी माँ ने मेरा सहारा है और मन्ने मेरी माँ का सहारा है। मैं समझ गई तेरी बात, पर तू तो छोरी है, और छोरी कद तक अपने देहली पे बैठी रहेगी? आज नहीं तो साल पाछे जाना तो पड़ेगा तन्ने दूसरे घर। काकी तो तन्ने एकली छोड़नी पड़ेगी बेबे। और अगर तेरे काकी का ज्यादा वहम है तो एक बार मैं बात करके देख लूंगी। इसा तो बुरा कोन्या मेरा भाई, के बेरा वो काकी ने भी राख ले। ना भाभी। हाँ, तो अगर भाई तेरे ब्याह कराने की जी में कोनी तो वा बात बोल तू। भाभी, एक बात बताओ, हम एक के दिन में बोझ हो गए क्या आपके ऊपर, जो आप एक के दिन में हमने काढण हो रहे हो? ए भगवान, सिमरन, के सोचण लाग रही है तू? अर काढण ने मैं कोई तेरे धक्का थोड़ी मार रही हूँ, मैं तो राजी हो रही हूँ थाम आए हो। और बस मैं तो न्यू चाहूँ थी कि भाई तन्ने ढंग का परिवार मिल जाए दूसरा। आजकल दोबारा ढंग का परिवार मिलना बहुत मुश्किल है। बस जै म्हारे मन्ने जिक्र करया है, जै तेरी ना इच्छा तो मैं इस बात ने उरे ही दाब दूंगी। मैं किसे आगे जिक्र ना करूं। अर न्यू देखा ना, मन्ने सीधा तेरे तै बूझी इस बारा में, ना मैं काकी तै भी बात कर सकूं थी। ठीक सै भाभी, इब ना तो मेरी माँ आगे जिक्रा करियो और ना मेरे आगे जिक्रा करियो। ना, मैं किसे आगे कोई जिक्र ना करूं, चिंता ना करें। और तू भी इस बात ने उरे छोड़ दे, मैं भी छोड़ दूंगी। ठीक है भाभी। भाई। हाँ बेबे। जे ना राखणे थे तो भाई क्यां ती ल्याया था आड़े? ना राखणे थे, क्यां ती ल्याया था मतलब? और के भाई, वा भाभी न्यू कह थी कि मेरा भाई है, यानी कि आपका साला, ऊ गेला ब्याह करवाने की कहवे है। ब्याह करवाने की? दिमाग खराब सै के? बेरा नी, न्यू कह थी कि उसकी बहू मर रही है फांसी खा के, कि तेरा ब्याह करवा देवां ऊ गेला। फिर उस गेला ब्याह किस तरह हो जाएगा न्यू के? तो दिमाग सै के नहीं न्यू किमे? मैंने कही थी भाई या बात। कोई ना, मैं बात करूँ, तू टेंशन ना ले। ठीक है। अपना खा पी आराम कर तू। ठीक है भाई। के बात है? रुक्का कोन सुणदा? हूँ के? बताओ। के कह दी उसते सिमरन तई? के कह दी? तन्ने कोन बेरा? क्यां की तो? मेरे भाई गेल्या ब्याह कर ले फलाना लिकड़। किस तरह हो जा तेरे भाई गेल्या ब्याह? के कही मन्ने उसते, पहले तो या बताओ। या बात कोनी कही है, तेरे भाई गेल्या ब्याह कर ले, तेरी भाभी मर गई। रुक जाओ, रुको, मैं बताती हूँ मैंने के कही उसते। मैंने सिर्फ या कही है, अक बेबे पहाड़ मान जिंदगी है, न्यू तो कटे कोन्या सिमरन। Our new new वो मेरे ताऊ वाला छोरा, उसका जिक्र करया था, के बुराई है उसमें? सरकारी नौकरी लाग रहा है, सुख पाओगी छोरी बस। दिमाग कित सै तेरा, हैं? अरे वो साला है मेरा, उसके मेरी भाण ब्याह दे दूं, हैं? किस तरह हो जा रिश्ता? तो दिमाग सही नहीं। का छोरा थोड़ी है, घरां में है, न्यू तो फिर अगले शहर में गाम में भी ना हो सके। गाम में पां भी ना धरा अगले। अरे गाम में भी ना हो सके। तो आराम से भी कह सको, बात मारण की कड़े जरूरत पड़ गई। ये छोड़ दे तू नौटंकी, बताऊं तन्ने मैं उल्टी सीधी बात। पहले देख ले यार के क्या है। और फिर सिमरन ने बहुत बतंगड़ बनाया इस बात का। मन्ने न्यू कह दी थी, ठीक है, अगर तन्ने नहीं करना तो और इस बात ने दबा दे बेबे। सोचा कर बोलण तै पहले के बोल रहा है, ठीक है? मेरे भाई के करण लाग गई वांदे फाड़े तिवाड़े, जब तो ठीक कहती, इसका मतलब माँ उसके बारे में। मैं बताऊं मेरी सासू वाली। डट जा। क्यों? अपना काम सो कर ले। मेरा वाले। अरे नाश्ता जब हो लेगी रेल, ये बताऊं। ठीक कहूं हूँ, शर्म ना आई उसने थोड़ी बहुत भी? उसने नू ना बेरा था अक भाई तै कहूंगी तो जाके धमकाओगा उसने। तो आराम तै बोल। बेशरम। मैंने सुना देगी तू। बढ़िया है तो सुने, बेरा लागे। रहने दे, मैं तैयार हो ले, काम सो कर ले। आइंदा ना मेरे सिर पर चढ़ जियो नू। तू भी जिक्र ना करिए, ठीक सै? आराम तै रहने दे उन्हें। रोटी राटी बना लिया किमे? कह दो अपनी बेबे तई। तेरा हाड़ पाट रहा है। पाट गए मेरे तो हाड़। माँ, 24 घंटे घर तै बाहर लिकड़ी रह है, के पा रहा है? बेटी, के करूं? काकी होर आ रही थी गली में तै, उनका बनवारी और का। मेरी बात सुनो, इन दोनों माँ बेटियां ने ता दो माँ औरत है। मैं तो घणी राजी हुई थी आई जब। इब एक बात बताइयो, काल मैंने उसका आगे नू जिक्र कर दिया सिमरन आगे, मखा मेरा ताऊ का छोरा है, और वो के सागी ताऊ का है। गाम में तो आगले बड़े भी कोना, शहर में रहे शुरू तै। मखा बेबे, उसकी लुगाई ने सुसाइड कर लिया था, और एक छोरा है उसका, वो ब्याह कर लेगा, सरकारी नौकरी लाग रहा है। तो वा नाटगी थी, नाटगी थी तो माँ मन्ने भी कह दी थी, भाई ठीक सै, मैं भी इस बात ने उरे दाब दूंगी, तू भी अड़े के अड़े दाब दिए। थारा बेटा का जिक्र करे उस बात का, बताइयो। बता, ये के गलत बात थी कोई? सही थी। नौकरी वाला मिला कड़े। मारण ने चढ़ गया। नू पागल सही है तो। नू बोले, वो तो मेरा साला हो गया, तू मेरी बेबे ने कुकर ब्याह देगी उड़े। ओ, तेरी माँ की जामी उड़ी है न कोया? है तो ताऊ चाचा की। किम्मे हो माँ चाहे, लेकिन इसने इतनी शर्म होणी चाहिए कि मैं भाई तै क्यों बताऊं या बात, यो भाभी ने लड़ेगा। शर्म कोनी इसके मुंह पे? ये भी घण करके आ रही सै सासरा में या। समझा दे माँ आराम तै इसने, यो कोई तरीका कोनी है, या तो नू तो म्हारे लोग लुगाइयां के लठ बजवाओगी रोज। समझा दे के इसे कपड़े पहर रही सै, आड़े तो बहुत इतराज कर लेंगी लुगाई, गाम का काम सै। कच्छा पहर ले इसतै अच्छा तो, उरे ताई के नू पहर रही सै, बता कोई मतबल होया यो? तू भी के हैं? दाऊं। तो कह दे माँ आराम तै, देख मेरे मुंह लागण की जरूरत ना, घर का काम कर लेगी, इसी कोई सदमा में ना जा रही। पहरण ओढ़ण में तो पूरी छटंकी, घर का काम करे तो सदमा में जा रही है, बटेऊ मर रहा है। काम कर ले, इनको रोटी के बर्तन ठा लिया कर अपने, इनको जूठे गेर दे खाटा तले। या बात तू कह, मैं कहंदी बुरी हाँ, मैं कह दूंगी। मैं कह दूंगी तो फिर थारा बेटा ना भड़काओगी। कोई ना, मैं कह दूंगी। हाँ, दोते बेड़े करण में तो एक नंबर की है। माँ का जड़ में बैठी रह, शर्म भी कोनी। कह दूंगी मैं, आड़ा कोई होटल कोनी खोल रखा, नहीं जाओ आपके घर। हाँ तो बस। बण्या बणाया खाओ और बात मारे। आराम तै बात कर लिए, समझा दे, खड़ी हो ले। ठीक सै। तो मतबल बणा राख्या, मेरी बहू काम करे जांगी, ये माँ बेटी खाए जांगी आड़े निठल्ली। के है यो? क्या हो रहा है ताई? काम कोनी है? काम के कोनी, फोन दे दो उरे ने, ल्याओ। फोन दे दे उरे ने। मैसेज करना है, फोन दे दो उरे ने। कित करेगी मैसेज? दे, ल्याओ फोन। किसके द्वारा करेगी, नू बता दे मैसेज। फोन दे दो। कोनी मिले फोन आड़े। के द्वारा भी करूं। याड़ा भुंडी लगेगा, मैं फोन ठाए हांडे। गाम में, घर में बैठी हूँ मैं। घर में बैठूंगी। किसके द्वारा कर थी फोन? ए ताई, मेरी फ्रेंड है, मेरी फ्रेंड द्वारा मैसेज कर रखा है मैंने, ले दे दो उरे ने फोन। बनवा दूंगी फ्रेंड, मुंह पर लागे ना सारे दांत बाहर आवेंगे। नू क्यूकर मारोगे? दांव मारूंगी। क्यों? तेरे मन की चाही आड़े ना होया। पहर लिया ये पजामा, के शकल बना राखी सै? क्यों? सूट बळ गए? क्यों, के गलत पहर राख्या ताई? पूरे लत्ते पहर राखे। अर ताई मैं पीहर में ही हूँ, सासरा ना है यो। फेर सासरा ना तो उघाड़ी हांडेगी। बेशरम बेहूदी, शर्म कोनी जमाए। पाड़ ल्यूंगी मुंह ना। ताई आज तक मेरी माँ ने ना मारा मेरा कदे, तन्ने क्यूकर हाथ ठा दिया? और भी ठा दूं, कहवे तो। ताई, बार बार मारण की तो जरूरत है ना, ठीक है? और मैं मेरी माँ तै करके बात, हम कल चले जाएंगे, ठीक सै? ताई, फोन दे मेरा और लिकड़ ले जा। किसी का ढूंढ ना बसावा इतना। हाँ, तो मैं ठीक सै, ना बसाऊं मैं। हाँ, उजाड़ के आओगी और भी किसी का। हाँ, ठीक है, उजाड़ दूंगी। एक ने तो मारे आई। इस के बात होगी, बात तो बता दे। मेरी बात सुन ले माँ। ना तै ताई जीण देती और ना या भाभी जीण देती। के कह दिया आज तेरे? आज इसने, ताई ने मेरा मारे भी हैं। क्या हाथर मार दिए तेरे? बेरा ना, मैं फोन चलान लग रही थी और मेरे तै कुछ कुछ कहन लगी कि तू विधवा, तेरी माँ विधवा, ये फलाना ढिमकाना। फिर ठीक सै कहवै बेटा, विधवा तो सां आपां। फिर माँ, सां तो ये नू कहेंगे के? तो अपने चाल, आपां चालां अपने घर ने। ना माँ, चालना कोना। इब तो मैं सासू बहू ने अच्छे नजारे दिखाऊंगी। के नजारे करेगी बेटा, छोरे कानी भी देख ले। ना माँ, मैं भाई तै थोड़ी ना किमे कहूंगी। बेटी, अच्छी बात कोनी है, अच्छी सोच राख, और आपां चाल पड़ांगे। इब कोना जाऊं माँ, और इब तो बर्बाद करके जाऊंगी। बोली बात ना करे, कम तै कम छोरा कानी देख ले, कितना लाड तै राखे सै वो छोरा, सारी चीज पूछे सै, चाची रोटी खा ली के, बेबे रोटी खा ली के, पहले आंदे आप ही पूछे सै। भाई गेले मेरी कोई दुश्मनाई ना है, दुश्मनाई मेरी भाभी और ताई गेले है, इन्हें ना मैं छोड़ूं। तू सासू बहुआं की बात मत जा, छोरा कानी देख ले, और मन्ने कोनी अच्छा लागे तू के सोच रही है के नहीं। माँ, एक बात बता, कदे मेरे तै विधवा कह है, कदे तेरे तै कह है, के बीतती होगी? बेटी, दुख तो घणा ए हो सै जब ये बोले हैं। ये फिर नू बता तू, के सोच राखी है तन्ने? माँ, मन्ने चाहे किमे सोच राखी हो, बस तू मेरा साथ दे दिए। ठीक सै बेटा, जो तू कहे ना, वही करूंगी। हाँ, पर मैं भी ना छोड़ूं कोना दोनों सासू बहुआं ने। ठीक सै, संभल के रहिए बेटी। ठीक सै माँ। ठीक सै ना, जा कर ले काम। जल्दी ले टोक चाबी। भाई। हाँ। किमे रुपये चाहिए थे। कै रुपये चाहिए थे? 1000 एक रुपये चाहिए थे भाई, सूट ल्याणे हैं, सूट सारे पुराने हो गए हैं। अच्छा। ले 1500। अरे डट जा, के बात होगी? के मन्ने द्यो उरे ने। के दे तो ना। तो क्या था, इस तरह पे क्यों देने लाग रहे हो? अरे सूट ले, ये कहता सूट कोनी इस पे। क्या में जरूरत पड़ गई सूटा की रे बेबे? कित भाभी, झोला भर के ले आई थी। तो झोले में देख तो लियो, एक भी ढंग का सूट कोना हूँ मैं। तो ढंग का पहर के जाणा कित सै, घर में रहणा है, घर में खाण पीण ने मिल रहा है, बढ़िया रह रही है, जाणा कित तने? तो फिर भाभी, आप इसी बात कर रहे कि घर म्हारा कोना, खाण पीण ने मिल रहा। तो मैं कद कहूँ घर थारा कोन्या? फिर इसका मतलब यो थोड़ी है सारी चीजें म्हारे ऊपर बैठ जाओगे। क्यों भाभी, मैं के आपके पीहर तै मंगाऊं, अपने भाई तै लेऊं हूँ। चाकू तै काट काट खा जाओ इस भाई ने, दोनों माँ बेटियां का बर है तो। अरे घणी देर होगी, डट जाइए। कोई जरूरत ना है तो पीसे देण की। के बात? घर लुटाणा ना कर राख्या। तेरा दिमाग खराब सै, ठीक सै? खराब सै। तन्ने भी शर्म ना आई थोड़ी बहुत? अरे एक आधा सूट रही, इसने मीटिंग अटेंड करण जाणा है कि? तू जा, अपना काम कर ले, जा, पहुंच, चल। अरे तू के बात है, घणी बड़ी होगी के? क्यों? समझ कोनी आंदी को मैं माँ ने बुलाऊं के? क्या खातर है? क्या खातर के? मेरे तो ना दिए 1500-1500 रुपये कद्दे भी। कद ना दिए? तो ना दिए। लाख तो लाख मांग लिए। ये 1500 पकड़ा देगा तो लाख भी मांग लेगी, वे भी पकड़ाने पड़ेंगे। ये 10 सूट लिया। इतना दिमाग लगाने की जरूरत ना है, मेरे तो संदूक में पड़े पुराने सूट, वे काढ दूंगी। के बात? इसी कोई आप अफसर ना लाग रही। तू राजा की पोती के? राजा की पोती। नहीं पहरेगी वो। हाँ, सै मेरा तो सब क्यांहे के ठाठ, पहरूंगी। घणी फालतू। अभी सब बराबर लगाओ ही मन्ने। फालतू बकवास नहीं करे, चल। अगर अपने काम पे पहुंचो, चलो, ले ये मेरे को दे दो फालतू। ले लेना, हराम के सैं, तन्ने दूंगा। हाँ, इसकी छाती में मारना तो हराम के थे। ये करवाइए तुम्हारे घर में। कुर्सियां ने भी साइड में कोनी घालना है। हाँ चाची। हाँ बेटा। कड़े घूमे? बस जाए पड़ोस में बैठी थी, और क्या करूँ? न्यू कहूँ था चाची, वो सिमरन रुपये कह थी किमे सूट साट लेंदी होगी, तो ले 1500 रुपये दे दियो उसने। बेटा रहने दे, रोले करेंगी, बहू भी रोले करेगी, तेरी माँ भी। छोड़ ना, किसने बेरा है, दे दियो सिमरन ने, सूट साट लेंदी होगी। हाँ, कहवे थी मन्ने भी। बस तो दे दियो, कोई बात नहीं। ठीक सै बेटा, दाम ध्यान तै जाइए। ठीक है चाची। ठीक हो गया, छोरी मन्ने भी कह थी पीसा की। छोरी तो कह थी, मानदी कोनी, आंख्यां की पट्टी बंध रही है, मेरा सिर में दर्द हो रहा था, पड़ी थी, हैं? मौका मिल्या ना, अटैक करया ना, शर्म आ थोड़ी घणी, हैं? पूरा मिल सीटी मारे हमारे, इतने इतने रुपये बरतोगी तो हम माँ बेटी, करोगी म्हारा बेड़ा गरक। अपना न्यू कर, सवेरे झोला ठा के अपना घरां चली जा। चली जाऊंगी बेबे, छोरी उस खातर दे गया है। क्यों? सूट ले आओगी वहाँ। सूट ले आओगी, के बात है? उस पर है कोन रहे कपड़े, ले। थोड़े कपड़े पड़े हैं, सूट ले आवेगी, बिगाड़ दे इसने परा बराबर ही। तोळे तो आप न्यू कहो ये कपड़े ना पहरा करो, गाम का काम सै, और तोळे ही न्यू कहो तो सूट तो सिमाने पड़ेंगे बेबे। घणे सूट पड़े हैं बहू के, नाटक कोनी कोई। ये उतरण पहरां के बेबे, या मुसीबत पड़ गई तुम्हारे पे। भगवान ने जब इसी कर दी तो उतरण पहर में उतरण लागत ना, उतरण भी कोनी मिला है। और घर में कौन सरणा देवे है? फिर भी मैं तन्ने सोचूं कोई ना, छोटी दोराणी सै। कहाँ रखे आपने? मेरे तो लुकमा लिए क्यों मेरे छोरा पे, मेरे पे मांग लेंदी। मन्ने थोड़ी लिए, छोरा दे के गया है मन्ने। न्यू बोल्या चाची वो बेबे मांगे थी। नाट नहीं सका थी। नाटी थी मैं तो। भाई तेरी माँ का ऊपर का होके ना लियूं मैं। तो पूछ लिए चाहे छोरा आओ जी दे। पूछ लिए। ठीक सै बेबे, ये वक्त बेरा कोन के करवा दे। अरे बेबे, राजी खुशी सै के? राजी सूं भाई, के राजी सूं, भगवान ने छोड़े तो कोनी राजी। के बात भाई? के बात क्यों थी? अड़े या जिठानी अर बहू टिकण कोन दे माँ बेटियां ने। छोरा तो बतेरा अच्छा सै, लियाया था, बोला चाची म्हारे धोरै रहिए, चाचा भी कोन रहा, पहले बटेऊ चला गया था, आपने तो बेरा सारी बात का। के करूँ भाई, जीना हराम हो गया, दो पायां जगह कोनी मन्ने भी। मैं तने इतना दुख था, तू मेरे धोरै चाले। हाँ भाई, तेरे धोरै भाभी सै, वा कौन टिकण देगी? मैंने सोची थी जिठानी धोरै पार पड़ जाएगी मेरी, पर जिठानी है, भाभी तो फालतू ताने देवे सै। के करूँ? ना, तेरी भाभी की इतनी हिम्मत कोनी भाई, मैं बोल दिया। हाँ भाई, हम तो अपने घर आए जावांगे, इब कित्ते कोन जा मेरा तो। भाई खा लें किसी के बर्तन मांज के ना। के करां, मैं किसे पै बोझ कोन बनूं भाई। देख ले भाण, वा तो तेरी समझ सै, बाकी भाई मेरे धोरै चाल, तने घणा ना भाई, घरां कोन चालूं भाई मैं। उड़ै ना बेरा मन्ने मेरी भाभी किसी सै, तेरी कोन चाल उड़ै। अर बहू बेटा का काम तेरा भी। आड़े भी छोरा ल्याया था न्यू, अक भाई रह जागी चाची, बिपता पड़गी, फिर के करूं? छोरा तो तेरा अच्छा सै भाई। चा बनवा दूं के? हाँ, चा पात बना ली भाई, ये दुख तो देख काटने पड़ेंगे तने। चल बेटा। माँ, आ गया भाई। आ गया बेटा। हाँ। अरे क्यों बैठी बगले? जावां बेटा, बस तेरी बाट देखां थी। कित जाओ? घर नै जावां बेटा। क्यों? क्यों, क्यों थी, कोनी पार पड़े बेटा म्हारी। बात भी होगी। बात के, तू पीसे दे गया था, वो तेरी माँ नै खोस लिए। माँ नै खोस लिए? और के? अर न्यू ले अपणा चालते बणो आड़े तै। खाण नै देण लाग रही वो थोड़ा सा। इतने इतने रुपये ले लेके म्हारा घर का दिवाला काटेगी के? तो माँ नै किस तरह देख लिए रुपये? मन्नै के बेरा बेटा, न्यू बोली मैं सारी देखूं थी, तू मेरे बेटे नै बड़ाण लाग रही थी। माँ। के सै? तन्नै रुपये खोस लिए चाची पै? हाँ, खोस लिए। क्यों? क्यां तै? के चाहवै था, मेरे समझ ना आंदी बात। तै के चाहवै है, तेरे लिए बता। मैं रुपये दे गया था, किमे सोच समझ के दे गया हूँगा ना, पागल तो कोन्या मैं। इन्हें एक सूट लेणा था, पहले तो वो तेरे लिए बहुड़िया है, वा भी रिझ के खड़ी होगी, मैं चल बाहर दे दूंगा। चाची दिए, तन्नै खोस लिए। के समझो तुम मन्नै, पागल समझो के? तू कित सै पागल है? तू तो बहुत स्याणा है। पागल तो हम सां। सारा घर लुटा दे इन पै, इनके गैल चल्या जा, लुटा दे क्यां नै, इन्हें कमा के खुआ दे। चाची, या बात लको भी सकै थी, भीतर में भी राख सकै थी। जै तन्नै घर में सुख शांति चाहिए तो, पर तन्नै बताई है, चला के आंदी है सब तै पहला। सुन। और 1500 रुपये खोस लिए भाई तेरी माँ नै। सुन ले। ए, क्यों शर्म बाज रही है थारी? मिलके तो जावांगे छोरे। क्या मिलके जाणा है के? और के? के है? जान तै मार दिमाग खराब करने की जरूरत नहीं है। घणे दिन हो गए माँ, चुप हो जा। हाँ, हमने दोनों ने मार दे। नहीं खोल रखा। दोनों ने मार दे हमने। कौन सै, चले जा। कौन सै, कौन सै? अरे चाची है सगी। फिर? टाइम की दिक्कत हो रही है। एक सेकंड घर में शांति कोनी रहण दे। कोई नहीं बेटा। मैं चप्पल मारूं तेरे मुंह पे, घणी देर होगी है। मार के दिखाओ। मेरी सासू भी 70 बात लको ले है, 70 बात दबा ले है। ठीक सै तो बेटा। अच्छा, माँ बेटी। माँ को चुप कर। दूर हो ल्यो। मैं मारना हो जाता है। माँ, समझा ले। तू भीतर चले जागा के? क्या भीतर चले जागा? गैल जांगे चाची बेटी के। क्यों जांगे? आड़े रहेंगे। क्यां तै रहेंगे आड़े? आड़े रहेंगे, जाणा तम जाओ। आड़े रहेंगे तो दो टाइम की टूक खाओ और चुप पड़े रहो कूण में बस। सारी ढाल रहेंगे जिसा तम रहो हो, परिवार सै यो भी। बेटा, म्हारी खातर क्यों घर नै रोले कर राखे? हम चल जावां माँ बेटी। मगरमच्छ आले आंसू ना दिखावा बस तू। कोई बात नहीं बेटा। घणी देर होगी, मैं भी धरण आला हूँ, पहले बताऊँ। डरो दिखा। रोगी और क्या कौन मैं? चुप रहिए बस। मगरमच्छ के चुप रहिए। बेटी। बस बता दी तेरे। माँ, आज के बाद किम्मे नहीं कह देगी चाची तै, पहले बताऊं तन्नै। क्यां तै कोनी कह दूं? कुछ नहीं, बस बता दी। हाँ। आज ती माँ माँ करके छक लिया घणा, तेरे समझ में नहीं आती, पर मैंने किस लोभ में डूबी रहा है। ठीक, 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 ठीक। हैं? किसी का है बेटा, जो बात हुई, आड़े बैठ के हुई तो है। इनके आण की के बाट देखो थे, अपणा झोला ठाओ और भाजो। क्या बात रे? समझ कोनी आती है। छोरा मान जा। घंटा हो गया, मैं ये तो इब के करवाओगी? अगर नुए चली जाओगे तो मैं। माँ। जा कोनी है, जान तै मरवा के जाऊंगी। मैं न्यू कहूँ। चलो ना मेरे कानी। चुप हो जा, पहले बताओ। कोनी होती। अरे हो जा। बेबे, न्यू करो तम जाओ। कित्ते जाने, चल चाची भीतर। मैं देखूं कौन से काढनी है। फिर हम चले जावांगे। हाँ, चले जियो तम। न्यू जाओगे, रात में जाओगे। हाँ, जाओ। तमने बेरा ना, हालात के मारे उड़े हैं। शौक कोन्या किसे घर ना पड़न का, आ थारी बात सुणन का, वो भी दो रोटियां खातर। तमने खुद डूब के मर जाणा चाहिए, किते पाणी पाओ तो। हाँ, हम तो मरे जावांगे। मरणा तो उसने चाहिए, जब उड़ै तै गई थी ना गाम में तै शहर में, कटोरी ताई कोनी छोड़ी थी अपणे हिस्से की, सबकी मिलेगी थी उसकी ने। इब क्या खातर आ बड़ी उरे? कौन छोड़ा अपने हिस्से का? कौन छोड़ा फिर? इब क्या मांगा म्हारे? तन्ने छोड़ दिया था कि? नहीं, क्या मांगा है? या बात क्यों करे माँ तू? के करे है? सब ले हैं। सब ले हैं। देख, ना तो इनका छोरा, ना चाचा बचा, एक बेटी थी, या ब्याही थी, विधवा होगी। और कितने इन पर तम भी जुल्म करोगे, भगवान ने पहले के नहीं करा। विधवा होगी मानू हूँ, दुखिया है मानू हूँ। इसका यो मतलब कोनी के बेटा पे लुकमा लेवा रपिये, बेटी भी मांगा और माँ भी मांगा। एक बात है ना। के बात भाई, मन्ने तो कदे ना मांगे, वो तो बहू तै भी लुको कोनी करूँ आज ताई। ए माँ, के लाख मांग लिए, एक 1500-2000 रुपया बिजली पड़ गई। हाँ। हैं? घणी है विधवा, सारियां ने दिया। हाँ, जितने दिए जाएंगे दूंगा। हाँ, दिया। मरा कोनी आदमी, गल दिया, दिया, रुपया ना। दिया। ठीक है, तू ना मान्या करे। आदमी पागल होया रुपया पीछे। असली कुत्ता, तू मान्या थोड़ी करे। हाँ, कोनी मानू माँ। हाँ, तन्ने क्यों चाय बना दी आज? वो आपे बनाया करे चाय। कोई ना माँ, आज उनकी आखिरी चाय है। आखिरी चाय है? हाँ। के मतलब? मन्ने इनमें चाय में जहर मिला राख्या है। बेटी, अच्छी बात कोनी। किमे ना है माँ, ले यो तो तेरी चाय है, और ये दोनों उनकी सासू बहुआं की सै। बेटी, बेरा लाग गया ना? किमे ना बेरा लाग गया माँ, पहले छाती भर राखी है उनने। देख ले बेटी। देख राख्या माँ। जहर मिला राख्या बेबे? मतलब? भाई, कौन सा जहर? मन्ने तो किमे ना मिला राख्या, कम मीठे की है बस। ये भी झूठ बोलने का कोई फायदा कोनी बेबे, सारी बात सुन ली मन्ने। आ शर्म भी आओ खुद पे। और के करती भाई, दुखी कर राखी थी कती। फिर यो कोई हल थोड़ी बेबे, हैं? मेरे ते बता सके थी, और मैं लड़ूं थारे खातर रोज उनते। भाई, रोज के ड्रामे हो रहे थे। फिर यो सोल्यूशन काढ़्या तन्ने, अक जान ते मार दे। माए। हाँ भाई। प्रिया। अरे क्या हो गया? उरा आओ एक बार। के भाई, इन्हें क्यां ती बुलावा है? क्या हो गया? और दो चार थप्पड़ बाकी रह गए होंगे माँ। दे दे चा। माँ, एक बात कहूँ, थारी हरकतां की वजह से देख, आज किसा दिन आ गया। अपने घर में मेरी ए बाहण थमने जहर देने तैयार हो रही है। हैं? इन दोनों को हम जहर मिला रखा है। आए? आए के कह माँ तू, मैं कहण लाग रहा था तई जहर मिला रखा है और प्यावां थमने दोनों ने मारां। धरती में गाड़ दे इसने फेर, तू तो इनकी मेर लिया करदा। इनकी गलती कोनी माँ। हाँ। इनने के गाड़ दे धरती में। अच्छा, हमने गाड़ दे। एक बात है, देख माँ, रहण लाग रही ना, दो रोटी खाण लाग रही है, बस फर्क कितना बेरा है? थम ताने मारो हो ना, उन ताने तो दुखी होगी ये, परेशान होगी। राजिया, चाय हम पी लेंदे तो? पी लिया तो थम भी ऊपर, थारी टिकट कटा। इब तो मैं 1 मिनट भी कोनी रहण दूं आड़े। इब रहेंगे माँ, इब भी रहेंगे। क्या खातर रहेंगे? मैं तन्ने समझाऊंगा चीज, समझ। फिर लिया, हम पी लिया। डट जा। पी लेण दे। एक बार बात तो सुन ले। क्या खातर राख ले मेरे? माँ, बात सुण्या कर कोई तू। मर जाण दे। माँ, एक बात सुण्या कर, जो कहना चाहूँ मैं। देख, पराए कोनी है, हालात के मारे उड़े हैं। इसी मजबूरी आ जाए ना, और परिवार साथ दिया करे। भाई, दो रोटियां भी खा रहे हैं, दो पीसे बरत लेंगे माँ, के बिजली पड़ा है? पराया जिदे इसके मन में खोट सा यो। माँ, यो खोट पैदा कर दिया तुमने। हाँ, हमने पैदा कर दिया। ताने मार मार के बात बात पर टिक्के लगा दिया हमने जहर के इसका। माँ, के ना कहंदी तू, हैं? किससे के मन में जहर भर जाएगा? रोज रोज थोड़ी यार तमाशे। मेरा दीवा बुझाण आली थी, मेरी बहू ने मारे थी, मन्ने मारे थी रे, मन्ने तो मार दे, मेरी बहू ने भी। माँ। डूब के मर जा। ठीक है बेटा, अब इनके साथ कम ना करी। इनकी कोई गलती कोनी इसमें। कौन बराबरी ना करता? ये गलत कर रहे हैं हम। म्हारा भी एक कमाऊ सै यो। माँ, इस चीज ने समझ ले भी, टाइम है। मानू बेटा, फिर एकला कमाणिया, अरे इतने खाणिए, बिना बात का रोब मारेंगे। एक बात कहूँ माँ, किसी का ब्योंत होण दो पैसा का, अर चाहे रिश्तेदार हैं, चाहे भाईचारा आले हैं, उनकी मदद कर द्या, सहारा बन जावां, तो उनका जहर पैदा कोनी हो मन में। समझे? वो मिलजुल के रहण लाग जा। ये इसा बर्ताव करा ना, चाहे रिश्तेदार हो, चाहे सागी भाई हो, उसका मन में जहर हो जाएगा। इनका तो होना ही होना। समझे मेरी बात? ठीक सै भाई। ये न्यू ही होगा रिश्तेदारी भाईचारा। बाकी में दिक्कत परेशानी आ गई, इनमें मजबूरी थी, आ गई, दो रोटी खा ली, दो पैसे बरत गए, के बिजली पड़ गई माँ? ठीक सै बेटा, मैं न्यू सोचू थी, इतना खर्चा करा, हमें ना करते। भाई, करा तो सां माँ, राजी राजी कर ल्यां, तो ये भी राजी रवां, मन मिले रवां। थमने बात सुणाई, न्यू करे, दिन का जहर पैदा हो गया, न्यू रिश्ते खराब हो हैं। या बात समझाना चाहूँ, दो पैसे हो तो बरत देने चाहिए आपस में, बिजली कोनी पड़ा है। ठीक सै बेटा, आगी समझ। बेबे, बालक समझ के मेरी बेटी ने माफ कर दिए, गलत ले लिया इसने डिसीजन। कोई बात कोनी चाची, आगे ते इसा काम ना करियो भाई। तू भी प्रिया रोवो ना चाची। ना चाची। गलती तो इनकी भी चाची, तू क्यों रोण लाग रही है? आगे तो देख लो, इबे बता दो, नहीं तो मैं छोड़ आऊं इन्हें। मैं तो करते कुछ गेर दे, टूंटी में गेर दे इसको। हैं? ना रो। जो कहते इबे छोड़ आऊं भी। ना रो क्या? जो दुखी करो तो। कोई बात नहीं, मेरी आगी समझ में। दाऊं बढ़िया रोटी राटी बनाए खाओ, सारे इकट्ठे बैठ के खाओ, ठीक सै? ठीक सै बेटा। और आपस में गिले शिकवे हैं दूर कर दो। हाँ बेटा, ठीक है। ठीक सै बेटी, तेरी भाभी सै, दूसरी कोन्या बोली बेटी। काम करवाया कर बेटी, आगे आगे पूछा कर अपनी भाभी ने। कदे दुश्मन खातर भी नहीं सोचनी चाहिए बोली बेटी। और पहले समझाऊं थी बेटी तने, गलत कर रहा है सिमरन। कोई ना चाची, बस भूल जाओ इस बात ने।